ब्रह्मा, विष्णु अउ महेश, ये तीनों पेटेंट दोस्त, अउ दुनिया ला तुही मन चलात हे। सृजन कर्ता ब्रह्मा, पालन कर्ता विष्णु अउ संहार कर्ता शिव जी, अउ तीनों मिल के ही दुनिया ला चलाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो समस्या में हे, तब मैं कइसे नइ जाहूं? त कइसे करबे? कथे अइसने जाबे, तोला चीन डारही, कुदा डारही हो। हाँ, ते कहाँ भागबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करंव? कथे एक काम कर, विष्णु जी ल कहाथे लक्ष्मी, हे नी? अरे राक्षस मन हा, हाँ, सुंदरता म जल्दी मोहित हो जाथे, त एक काम कर, ते नारी बन जा कि। ते कइसे गोठियाथस वो? धोती पहिरइया कहीं लुगरा पहिरहूं, ते हम पहिराबोन कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला, हे नी, नारी के रूप बना देथों, तोला जाना तो हे का? कइसनो करके, हे नी, शिव जी ल बचाना हे। त एक काम कर, सुंदरता म जल्दी मोहित हो जाथे, आकर्षित होथे। त एक काम कर दे, हे नी, ते नारी बन जा, विषमोहिनी बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर सिंगार कोन करही? कथे हम करबो, मैं पहिरा देथों कि। हाँ, लानिस लुगरा गा, अउ लुगरा पहिरा दिस। हाँ, कोचिया के भई, वो तो माता ए, लक्ष्मी जी पहिरही त नानमुन ए वो। कई झन माता मन अइसे मर्यादा से पहिर देथे, ते 30 रुपया के लुगरा ल दे दे ओला। अइसे पहिर दिही नहीं, मर्यादा से तो हल्का से हल्का लुगरा फब जाथे। अब एक झन ल ते 4000 के लुगरा ल दे दे, पहिरही त हाथ दिहा ले, हम गोबर फेंके ल जात हन के सही। बोलो, तरीका च नहीं हे, तब कइसे कर? तो मर्यादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। गरीबी अउ अमीरी ह मर्यादा ल नइ बनाय भई, हमन आचरण ल बनाना पड़ही। कइसे? हाँ? सुदामा सही कोई गरीब नइ रिहिस, लेकिन आचरण कतक सुंदर रिहिस। हाँ, ओकर सन गरीब होय, न आगे चल के कोई होय। हाँ, वो ततका जगह सिले रहय धोती ला, त उ सिले के जगह च नइ रहय भइया। आजकल उसने कोनो पहिरथे? नानचन लइका नइ पहिरे, एक कनी चिरा जइते। हम नइ पहिरन, फट गे कथे, वो कहीं खोस नइ हे ते। फट गे तेल नइ पहिरे। हव, पहिली हमन टप्पा लगा के पहिरन। आठवीं के पढ़त ले हाफ पैंट पहिरे हन। चाहे गरीब घर के लड़का हो, चाहे अमीर घर के, वो टप्पा ला लगान ओ दारी उसने चले। पैंट में, हाफ पैंट में गा, पाछू डहर टप्पा लगे रहय, अतका बड़ बड़। अउ ओला पहिर अउ जा, अउ फुल पैंट पहिर के जाते नहीं, गुरुजी पड़ा पढ़ दे दे, जा, हाफ पैंट पहिर के आबे कहे। हाँ, हमन पढ़त रहेन ते समय में, अमीरी गरीबी वाला बात नहीं हे। ते बड़े घर के बेटा त जइसे पाबे तइसे पहिर के आबे त नहीं बने हो। कइसे? जा हाफ पैंट पहिर के आ, चल। ओ फुल पैंट पहिर के जाते रटारट दे गुरुजी मन। हाफ पैंट पहिर अवा, अउ तोर घर में पहिरत रबे, कतका बड़ बड़े आदमी हते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गरीब होय त अमीर होय, हाफ पैंट टप्पा लगा के पहिरन, वो चिरा जाय तेला हमन टपर के पहिरन। अब के लइका मन चिरहल नहीं पहिरे, वो चिरहल दुकान ले लेके पहिरथे। चिरहल दुकान ले लेके नानी, आज जींस कर हे, एकर हे, चिरा जाय रथे। इकर हा, एक दिन पूछे हमर गांव, देवारी बर तोर ददा नी ले हे रे कपड़ा, कथे ले हे गा, कते हर ई तो, ए तो चिरा गे नी गा, फैशन हे कथे। वो माड़ी बुलकथे ते फैशन हे जी। आजकल अइसे हे। अउ हमन कथन हमन आगे बढ़त हन, आगे नहीं ददा, अउ गर्त म जात हन, मर्यादा ल खंडित करत हन। कइसे? हाँ, पहिली कमीज रहा यहाँ तिहाँ ले, इहाँ ले नापा ले, तिहाँ ले, हे नी? वो पैंट ह चिरा जती, तभो कमीज में पहिर के, हे नी, कमीज ला तोप के ते आ जती। अउ आजकल वो साठ साठ कथे दीच करा। छोटे वाला, वो कपड़ा वाला बने देथे गा, तोर बने के लई, लेकिन सिलवइया हाथ की धुल ले सिलवही हो। ईच कर ले सिल कही, अइसे टांगबे तो बंडी मंडी सरी दिखत। अब एती जींस चिरा जाही, घर आए सखी हो, धोखा। ई तो सब तमाशा हे आय। कइसे? तो मर्यादा ल बना के रखो भई। हमला हमरे कल्चर में जीना हे, हमने बहू बेटी के बीच में रहना हे। ये बड़ी अच्छी बात कही आप। अब हमी मन अपन मर्यादा ल खंडित करबो, तब कइसे बनही? हाँ? पहिली माता मन के मोठ लुगरा हे, कोस्टउहा लुगरा। हाँ? दू ठन साड़ी ल ओढ़ के सूत जते, अउ तोर जड़कल्ला नहाक जतिस। अउ आजकल वो नेट लुगरा, नेट। हव, का लुगरा नानहू हो? कथे नेट लुगरा, वइसे देखबे ते, वहाँ बर्गर दिख जाही। हे नहीं? ये सब तमाशा हे, त अंग प्रदर्शन मत हो, बने कपड़ा पहिरो, मर्यादा जतका हो सके ढका जाय का अंग ह, ओकरे बर तो मर्यादा बर कपड़ा बने हे का? त आजकल हमी मन खंडन करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कइसे? पूरा ढके रहना चाहिए। हाँ। माता मन साड़ी पहिरो तो बिल्कुल मर्यादा से। हाँ, अंग प्रदर्शन मत हो। पहिली ब्लाउज हे इहाँ रहा, पोलखा हवो, ब्लाउज पोलखा त कथे का? तुंहर गांव डहर का कथे? ब्लाउज हे यहाँ दिहाँ रहा, अब एती छोटे होत जात। हाँ, एक कनी बढ़ जाही नी, टेलर ला गारी देथे। अइसे नी काटिस हे, अइसे। त टेलर के का हे, वो तो काटेच बर कैंची धरे हे, जतका पाबे ततका काट दिही। मर्यादा काकर जाही, हमरे जाही का? कइसे? हाँ, एक झन उसने, अउ टेलर रहिस गा, टेलर घर, तीन चार झन टेलर, ओकर भौजी टेलर, हे नी, ओकर ननंद हा, हाँ, यहू हरे टेलर। ई दे, हाँ, कइसे करबे, टेलर वाला बात खोली त वहू प्रचार बतात बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर बहिनी घलोक टेलर, अउ सबले छोटे भाई रहते हा, लेड़गा बहू के रहय गा, ओकर बर बिहाव कर दिन, अउ बर बिहाव करी त गवन ले बार जाना रही त एक ठन, हाँ, पैजामा ले दे रहा, त वहू घोला ला लंबा। हे नी, मोड़ मुड़ा के बरात गे रहय बिचारा, ये अब्बड़ लंबा हे कहिके, मैं आज ले जाहूं भइया। कइसे? वो काट देते गा, एक बीता लंबा होथे पैजामा। ओकर बड़े भाई कथे, मोर का टाइम नइ हे रे, 26 जनवरी आत हे, लइका मन के कपड़ा सिलत होथे, जा तोर भौजी ल कबे। ओकर भौजी घलोक टेलर, भौजी कथे, काय बाबू? वो पैजामा अब्बड़ लंबा होथे, तोर देरानी ले बर जाहूं आज। त कतका हो? एक बीता कथे, मैं मोर कर समय नइ हे काटे के, मैं वह कपड़ा लत्ता सिलत हूं। जा तोर बहिनी ल कबे। ओकर छोटे बहिनी कर चल दिस, नोनी कथे, काय भइया, मोर पैजामा ल बरोबर करके काट देते रे, कतका लंबा? एक बीता। मोर कर अब्बड़ टाइम नइ हे भइया, सिलहूं मैं हा, ले समय मिली देखहूं किहिस गा। अभी नहाय ल चल दिस, ले कोनो नइ करो त मोड़ मुड़ा के जाहूं कहि, सिधवा हे बिचारा। अब ओला नहाय ल गिस तहन, हे नी, इमन सोचिन गा ओकर बड़े भइया रे, लेड़गा कोंदा हे। अभी मजा आएगा ना भिड़ू। ये लंबा हो गे हे, हे नी? अउ एक बीता के हे कहिके वो पैजामा ल हेरिस, नानिस एक बीता, नापिस, चकर चकर काट के सिल के अरो दिस गा। अब वो अपन कपड़ा सिलत हे, ओकर भौजी कथे, अई लेड़गा कोंदा हे मोर देवर हा। ले ननी सिलों केहेंव ते ले इसने चल दूहूं कि तेकर ले काट देथों कहिके ओकर भौजी आगे, पैजामा लमइस एक बीता, हाँ, नापिस, चक ले वो काट दिस, सिल दिस, अरो दिस। वो अपन कपड़ा सिलत हे, ओकर बहिनी कथे, अई हमर भइया लेड़गा असन हे। अब कहींच नी किहिस, नी सिलों केहेंव ते, तेकर ले काट देथों किहिस, ओ आइस, एक बीता नापिस, चक ले, एती छोटे होथे तेला कोई नी जानत। चक चक एक एक बीता काटही तो बाँचही, वो हाफ पैंट बना दिन ओला। अउ टांग दिन आई, ये आइस अउ जाहूं कहिके पहिर के देखथे त माड़ी करा ले। या। कइसे काट देव भइया? कथे, कइसे? एक बीता त कहे रहे का रे? कथे, हाँ, काट देव, सिल देव। त एक बीता म अतका, अतका खड़िया हो जाही गा। ओकर भौजी कथे, एक बीता कहे रहे बाबू, महूं काट देव। ओकर बहिनी कथे, एक बीता कहे रहे, महूं काट देव। ओला हाफ पैंट बना दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अइसे काम हे, हे नी? त देख के सुन के काम करबे तब बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त भाई, हमन बताबो तइसे त करही वहा, अउ अजारा बताबे तो जे पहिते काटही, गड़बड़ होही ना। हाँ, त मर्यादा से कपड़ा पहिरो, तब जीवन में आनंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिस्मोहनी बना दिस, अउ कपड़ा पहिराइस ब्लाउज। हाँ, भगवान जी, वो तो कनिहा कात ले चुंदी, भगवान नारायण के बेनी गांथ दिस ददा। हाँ, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे डोकरी मन मेकअप करत, मरे के लइक हो गे ते। हाँ, यहाँ भांवल काट डारथे, यहाँ देला। अभी जान कोरबा में हम मोट के मन रेंगत होही। खाना खा लिए कथे, नहीं खाई, दुखही, आधा रात हो गे ते। हे नी? यहाँ भांवल काट डारथे, लाई फबही ते छोकरी हो छोकरा, अउ भांवल सबो के हे का, अउ एला मुड़ देबे ता, वो तो बेंदरी पीला सही हो जाही वो। त चमचा ले मुड़ देथे, अउ मुड़ दिस, मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। अउ एला रंगाई ते रंगाई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? या, ये ओंठ में वो, हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात, उसने ल देखथों, कहि दे तो घुदेव रे, रणचंडी दई आत हे कहे। मैं नहीं कहत गा मेकअप मत करो कहिके, हे नी, वो मेकअपे करे बर बने हे, लेकिन फब जाथे का ना मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे जी। अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत दिही ता। लहू चूके सही नी दिखे वो, त फब जाथे का ना मेकअप। त गा, हे नी, ए तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। विष्णु जी बिस्मोहनी बनाए लग गे, अतक सुंदर भगवान नारायण दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर्यादा भगवान नारायण बिस्मोहनी बना दिस, मुंह ढांके हे, अउ आकाश मार्ग में उड़ते उड़ते जेकर भस्मासुर शिव जी साजा रूप में पेड़ मुड़ में डारे हे नी मुड़ ला, तिही कर पहुंचे लग गे गा भगवान नारायण। चले जात हे झम्मा झम्मा, ये दे इसने, ये दे, ये दे वो बिस्मोहनी। हाँ, उधारी फोटो खींचे हन तब धरे हन, ये दे। कतक सुंदर, लक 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 ओकर रूप बरत हे। अउ भगवान नारायण आकाश मार्ग से आत हे, छम छम पायल बाजत हे ददा। तब पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। पायल बाजत हे छम छम। अब ये देखे लग गे भस्म भस्मासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भस्मासुर देखे लगे, वो कन्या उतरत हे गा। वो तो विश्वमोहनी बने हे। अब भगवान ले ज्यादा सुंदर कोन दिखही जी, जे दुनिया ल बनाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छम छम उही कर उतरे लग गे, अउ उतरिस तब भस्मासुर के नजर ओकरे ऊपर पड़ गे, कथे, "अरे, अतक सुंदर नारी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर ये जीवन में आ जा, त मोर जीवन सुधर जा। ए खसर्रा सोचत हे, देख। कइसे? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नारी अगर जीवन में हमर आ जाए, तो जीवन सुधर जाए कहिके वो शंकर जी धाला छोड़ दिस, अउ वो नारी आथे, तेती दौड़े लग गे। सुंदरी कहिके भगवान नारायण कथे, "हाँ, आ, मरबे आ।" हे नहीं, ओकरे बर तो फांदा फेंके। कइसे? हाँ, राक्षस मन मरिन तेकर कारण का? ये सुंदरताच में तो मरे हे ओमन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे न रात, अउ कामी आदमी अंधा है, दिवस दिखे न रात। उल्लू ला, हे नी, दिन मान नी दिखे, खुसरा चिरई। कौआ ला रात कन नी दिखे, हे नी? अउ कामी आदमी अतका पन अंधरा हे, ओला दिन मान दिखे, न रात दिखे, हे नी? न बहू बेटी दिखे, न नता गोता दिखे, ओला काम से मतलब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो उल्लू को दिवस न दिखे, काग दिखे न रात, अउ कामी आदमी अंधरा हे, दिवस दिखे न रात। ओला दिन मान नी दिखे, न रात दिखे, न बहू बेटी दिखे, न नता गोता दिखे, न उमर नी दिखे। कामी आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते तो काम में फंस गे। सुंदरी कहि दौड़िस गा, कहे लगे, "सुंदरी, कहाँ से आए हो?" वो कते दिन के नी नहाए ते, हे नी बाबा, हम देवलोक से आए हैं ना, अप्सरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देवलोक से आए हो कि तब, हे नी? हाँ। कहे लग गे, "हाँ, आपके नाम का नाम है?" कथे, "मोर नाम विश्वमोहनी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "त मोर से विवाह कर लेना।" कथे, "मेरे घरे तोरे विवाह करहूँ।" कइसे? जे मोला नृत्य म हरा दिही, जे मोला गायन में, हे नी, हरा दिही, मोर काम का हे? नृत्य करना। अउ जे नृत्य म मोला हरा दिही, उही ल मैं पति बनाहूँ। हाँ, जे नृत्य म निपुण होही, तोला नाचे ल आथे, तब काम में वशीभूत हे। हाँ, नाच, रात दिन मर्डर करही ते नाचही जी। यहू कला सब ला नी दे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इसे सबो ल दे देतिस त तो गए, हाँ, गड़बड़ हो जातिस। हमर गांव रिहिस एक झन डोकरा गौंटिया, अब हमन पेटी सीखेन गा, सा रे गा मा पा धा नी सा कहिके बजान, त वो डोकरा ल हिजगा लागे। वो डोकरा कथे, "महूं सीखहूं रे, नान नान मन बजाथे, महूं ल सिखाव ने।" कथे, "पेटी ले लेन गा।" वो नावा पेटी ले डारिस हो। अउ कतको बताएन ओला, "अइसे अइसे मात्रा एला बजा, हे नी, कहाँ के एती चपका चपका त ओती जाए, ओती चपका चपका त एती आए।" वो मर गे, फेर नी सीखिस हो। अउ जेकर ऊपर शारदा कृपा च नी होही त कइसे सीखही? वो कृपा हे भगवान के, तब तो पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। मोर से विवाह कर ले कथे, त मैं विवाह इसने नी करों ना। कइसे? जे नृत्य गान में मोला हरा दिही, पराजय कर दिही, उही मोर पति बनही। मैं नृत्यांगना हों, अब मैं प्रतिज्ञा करे हों, त तोला नाचे ल आथे? कथे, "हव।" कइसे रात दिन मर्डर करही ते नाचे ल आही गा? हे नी? कथे, "चल, चल नृत्य कर।" हाँ, बस उही तो चाहत रहा, एती शिव जी ल भुला गे, भस्म कड़ा ल पहिरे हे। अब वो वरदान का हे, जेकर मुड़ी माड़ही, त वो जल के राख हो जाए। हे नी? काम में वशीभूत हो गे। कोन? ए भस्मासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नृत्य चले लग गे गा, तब नाचे मन मोरा मगन तिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन तिगदा धिगी धिगी। ताधिनी ना नाधिनी नृत्य चलत हे, अब नाचे शुरू करिस गा, ते कभू नी नाचे ते सकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब भगवान कहे लगे, "अरे नाच ना, ते त नृत्य म मोला हराहूं के।" नहीं, अब्बड़ दिन में शुरू करत तेकर सेती ए कहाथे। फेर शुरू करिस गा, तब, हे नी, क्या करूं सजनी, आए ना बालमवा। क्या करूं सजनी, आए ना बालमवा। अखियां तरस गई, अखियां तरस गई, कहाँ हो सवरिया, आए ना बालमवा। क्या करूं सजनी, आए ना बालमवा। ताधिनी ना ना, धिनी ना ना, नृत्य चलत हे। हाँ, छन छन, छन छन घुंघरू बाजे लग गे गा। ये कभू नी नाचे ते काला सके भगवान। हाँ, नारायण तो बने हे काबर? ये मुड़ी में तो मैं कर माड़ जातिस ए भस्म कड़ा हा। हाँ, पहिली डांसर मन उसने नाचे अइसे। पहिली नजरिया निकले ते मन अइसे, अउ अइसे करे, अउ घूमे गा, यहू घूमिस गा, छन, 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 एला करे, एला करे, त यहू शुरू करिस, त ये हाथ में कड़ा रहय, ये में घूमे अइसे, एती, नी बने, आगी बर जाही कही, ओकर ध्यान रहय दोकहा के। कइसे? हाँ, घेरी बेरी अइसे अइसे करिस, नाच में बिधुन होगे ना। हाँ, भुला गे, एक घांव अइसने मढ़ा पारिस, अउ अइसने करिस, भस्म कड़ा माड़ गे। चन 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 शुरू बरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, भर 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 आगी बरे लग गे। हाँ, जल के राख होगे, भस्म कड़ा ठनन ले गिर गे ददा। वो तो वरदान दे, जेकर सर में माड़ही, त वो नी बाँचे। चन चन ले लेसा गे, भस्म कड़ा ठनन ले गिर गे। कथे, "जा रोगहा मर जा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाश होगे, काम हे काम के वशीभूत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम में वशीभूत होगे, प्राण निकल गे, भस्म कड़ा परे हे, हे नी? तब तो विषमोहनी बने रहय ते हा शंकर जी कर पहुंच गे अउ जाके कहे लगे, "महाराज, अरे सर ल त बाहर निकालो।" कथे, "वाह, निकालहूं तहन मढ़ाबे मुड़ी में।" कइसे? अच्छा बतात हस ते, मईलोगन बन के चिल्लात हस। अरे वो नी होय जी, वो जल के राख होगे। अरे सर ल त बाहर निकालो। कथे, "हम नी निकालन।" मईलोगन बन के वह चिल्लात हस, अउ निकालहूं तहन मुड़ी में मढ़ाबे, तहन भर भर ले आगी बरही। अच्छा बतात हस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने में नी निकालिस गा। तब भगवान नारायण कहे लग गे, विषमोहनी बने हे ते। भगवान नारायण के कसम हे महाराज, वो भस्मासुर जल के राख होगे। अरे अब तो निकालो अपन सर ला। त राक्षस मन भूल से नारायण के कसम नी खाय। वो तो नारायण ला दुश्मन मानथे राक्षस मन। कइसे? भूल से नारायण के कसम नी खाय। भगवान नारायण के कसम हे किहिस ना, तब तो शिव जी खुसरे रहय, मुड़ी ल डारे रहय ते कथे, भगवान नारायण के कसम कथे, अउ नारायण के कसम नी खाय राक्षस मन। हो सकथे वो मर गिस होही। अउ निकल के देखिस नी त अति सुंदरी, हाँ, शंकर जी के सटर चटक गे ददा। पार्वती ल भुला गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक सुंदर भगवान नारायण नारी बने हे। तब प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सटर चटक गे, अरे दास रे, सुंदरी कहाथे। ये शिव जी हा, जे काम में विजय पाय हे, ते हा विष्णु जी, विषमोहनी बनिस ना, त ओकर सुंदरता म मुग्ध होगे। भगवान के लीला बड़ विचित्र हे। त गा, कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। ये बात हे, भगवान नारायण के सुंदरता देख के विषमोहनी बने हे ना, विष्णु जी के सुंदरता नारी के रूप बना हे, शिव जी प्रसन्न होगे, पार्वती ल भुला गे। अब ये देखिस एकर नेत घात ला विष्णु जी छोकरी, हाँ, ये तो गड़बड़ होत हे। एला मैं बचाय बर आय हंव ददा, ये तो यहू गय होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शंकर जी झलोक दौड़िस गा, सांप डेड़ू मेड़ू फेंक दिस हो, जाव डहर दोकहा कह। अउ दौड़े लगे, "ए, रुक ना," कथे, "आई, आई, ये कइसे करथे दाई?" अब तो भाई, साड़ी पहिरे हे, महिला माता मन कतक भागे सकही, हे नी? छोकरी के भगइल कबे छोकरा को, ये तो जझरंगा हे ददा। हाँ, एक कदम ये करत, एक कदम वहाँ करत। हाँ, जझरंग जझरंग दौड़त हे। आई, आई कथे, "ए, रुक ना, ये कहाँ के रुकई?" वो तो, हे नी, मुग्ध होगे हे विष्णु जी के सुंदरता में। अउ जाके, हाँ, पोटार डारिस गा विष्णु जी, विषमोहनी बने हे तेला, चमचम ले, आँखी मुंदा हे, अउ आँखी मुंदा हे, अउ कहाथे का, "पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूँ," कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी मोहा गे विष्णु जी के सुंदरता में, हे नी? अउ अपन भुजा म पकड़ ले हे अउ कहे लग गे, "पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूँ मैं।" अइसे कि विष्णु जी कथे, "अरे, ये नारी बने तहूँ संकट होगे ददा।" कइसे? त अपन रूप में आगे विष्णु जी, ये आँखी ल मुंदे हे चतुर्भुज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।